राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले किहिन हे कि मतगणना के पूरा हो गे तैयारी ह। बिहनिया 9 बजे ले लेके शाम के 6 बजे तक चलही पूरा 90 विधानसभा सीट के नतीजा बर। प्रदेश म 3 दिसंबर के होने वाला मतगणना के तैयारी पूरा हो गे हे। ए विषय म प्रदेश के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह पत्रकार मन ल बताइन कि ए दरी के मतगणना में सुबह 9 बजे से ही रुझान मिलना शुरू हो जाही और शाम 6 या 6:30 बजे तक के मतगणना के पूरा काम समाप्त होए के संभावना हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी ह बताइन कि भारत निर्वाचन आयोग डहार ले स्वीकृति मिले के बाद कवर्धा, पंडरिया, कसडोल, सारंगढ़, बिलाईगढ़, भरतपुर, सोनहत में 14 टेबल के बदले सात-सात अतिरिक्त टेबल भी लगाए जाही। एखर सेती वहां 21 चक्र के मतगणना होही। उहें, निर्वाचन आयोग से अनुमति के बाद कवर्धा अउ कसडोल म 20 टेबल की व्यवस्था, पंडरिया में 19, सारंगढ़ में 17, बिलाईगढ़ में 18 और भरतपुर सोनहत म 15 टेबल में मत के गिनती करे जाही। बाकी सब विधानसभा क्षेत्र में 14 टेबल में वोटिंग मशीन के मत के गिनती होही, जबकि दो टेबल में डाक मतपत्र के गिनती करे जाही। रीना बाबा साहब कंगाले के कहना रहिसे कि सभी 33 जिला में मतगणना के तैयारी पूरा हो गे हे। एखर दो दिन पहिली पीठासीन अधिकारी और सहायक पीठासीन अधिकारी मन ला प्रशिक्षण के काम भी पूरा कर ले गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।